एह् जेह्दे आ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। ते माड़े चौंके च अज्ज बाजरे दा मिट्ठा ढोडा बना'रदा ऐ। असें इक कौली पानी गैसा उप्पर तत्ता रक्खे दा, ओह्दे च अद्धी कौली गुड़ पाइयै शैल करियै उसी घोलियै ठंडा करियै दो कौलियां आटा, इक चिमचा सौंफ ते इक चुंडी लूना दी पाइयै इसी असें ना गुड़ आह्ले पानियै कन्नै गुन्नी लैना शैल करियै। एह् झटपट गै नरम होई जंदा ऐ। ते बाजरे दा आटा जेह्ड़ा ऐ, एह् झटपट गै गनोई जंदा ऐ। अद्धी कौली ड्राई फ्रूट असें पैह्लें दा गै कट्टियै रक्खे दा ऐ, ओह् असें एह्दे च पाई लैना, जेह्दे च काजू, बदाम ते छुहारे कट्टियै रक्खे दे ते ठूठी असें छूरियै पाई दी ऐ। दो कौलियां आटे दे दो ढोडे बनी जंदे न। आटे दा असें पेड़ा बनाइयै शैल करियै एह्दी चोकली करियै इसी चोकली बेलने पर रुट्टा आंगर गै बेली लैना असें। इसी रुट्टा आंगर बेलियै ते फ्ही असें जिसलै इसी चुक्कना ना, एह् ढोडा बड़ा नरम होंदा ऐ, एह् सिद्धा चुक्को ते टुट्टी जंदा। इसी बड़े स्हाबा कन्नै असें चोकला पुट्ठा करियै ते फ्ही असें चुक्कना। एह् साढ़ा बेली ओड़ेआ असें ढोडा। एह् इसी पुट्ठा करियै हत्था पर इ'यां करियै, एह् दिक्खो, हून असें इसी तवे पर पाया। ढोडे दा रंग जिसलै गूढ़ा होई जा ते इसी परतियै दौनें बक्खियें घ्योआ कन्नै चुप्पड़ियै ते शैल करियै सेकी लैना। ढोडे गी अस हफ्ता भर रक्खी सकने आं स्टोर करियै, मगर रक्खना इसी ठंडा करियै, की भई एह् ढोडा गर्म होऐ ते फिर इसी बौल बज्झी जंदी। ते जे खाना होऐ ते ढोडा गर्मा गर्म ढोडा बड़ा सोआद होंदा ऐ। छुड़ना ते थोह्ड़ा थोह्ड़ा करियै ते खंदे रेह् हफ्ता भर, जि'यां बिस्कुट होंदा ऐ, इ'यां होंदा ढोडा ठंडा होए दा। एह् लैओ, साढ़ा ढोडा ते होई गेआ त्यार, गर्मा गर्म ढोडा।